कया वो मूसा खान जो चीखूं तो के हिते बुधर में चाहां सोचो हाकिम खान सोचो तो दिलावर खान के कीअं शिकस्त ॾिजे अदावरे सां गॾु जेकर रुस्तम न हुजे हा न त घुटिजी वञे हा रुस्तम भी मथा आसमान तां लही कोन आयो आहे जेकर चाहियां त हिक धक सां ॾंगू भञी मंडो करे विहारे छॾियांसि रुस्तम वॾो खिलाड़ी आहे ऐं असांजा अनाड़ी हमराहन जो कुझु बि बिगाड़े न सघंदा जेकॾहिं ईअं ई अखियूं पूरे असां दिलावर खान जे ॻोठ मथां हमला कंदा रहियासीं न त पोइ शिकस्त असांजो मुक़द्दर बणिजी वेंदी मुक़द्दर दिलावर खान खे शिकस्त ॾियणी आहे त मुजीब मूंखे ॿाहिरि कढाए ॾियो साम्हूं मुक़ाबले करण सां दिलावर खान कॾहिं बि वठ कोन ॾींदो जेकर दिलावर खान खे ख़तमु करणो आहे त पोइ सभु को अलॻि अलॻि वञी उन जे लाइ खॾूं खोटे कंहिं न कंहिं खॾ में ज़रूर किरंदो इहो ई आहे शैतानी दिमाग़ कम जी ॻाल्हि कई अथई मजू कम जी ॻाल्हि कई अथई रेसम मूं त कम जी ॻाल्हि कई आहे पर मुंहिंजो कमु थियो या न तुंहिंजो कमु एतिरो जल्दी विसारे छॾियो ॻाल्हि कंदे त ख़बर पवंदी न बाबा खे छॾाइण लाइ चयो हो मजू तुंहिंजो पीउ घर पहुची वियो वारिस खान तोखे बि इजाज़त आहे वरी जॾहिं को बि कमु कयोसीं तोखे घुराए वठबो हा वारिस खान तूं हाणे भली वञ जॾहिं बि असां दिलावर खान जी कब्र खोटे तयार कईसूं त पोइ तूं अची वञजांइ हुनखे दफ़नाइण लाइ ऐं हुनजी कब्र मथां 4 गुल पढ़ण लाइ हलो बाबा साईं जेकॾहिं मूंखे इजाज़त ॾियो त हाकिम खान जी ख़िदमत जे लाइ मां हिते रहां फिलहाल न हकीम जॾहिं बि तुंहिंजी ज़रूरत पई तोखे घुराए वठबो बादशाह हिन खां वधीक ॿी कहिड़ी महिल ईंदी असां वटि बि हमराहन जी खोट न आहे हूअं बि त हाकिम खान जे सिर खे को बि ख़तरो न आहे हलो हकीम बादशाह कीअं तव्हांजी मर्ज़ी वारिस खान थोरो मूंखे अॻिते खयूं हलो तूं काॾे मजू हिकु जॻह ते मजूअ खे वेहणु न ईंदो जेसिताईं ही पूरो तर न लताड़े बाक़ी तव्हां यकीन रखो हितां मां वञी ख़ामोश न वेहंदुमि जॾहिं बि दिलावर खान मुंहिंजे साम्हूं आयो मजूअ जी गोलीअ खां हुनखे केर बि बचाए न सघंदो केर बि बचाए न सघंदो छो त मौत जो ॿियो नालो मज्जू आहे मज्जू ऐं मज्जू कंहिंखे माफ़ न आहे कयो मूसा खान को मोकिलाणी न आहे जॾहिं बि आवाज़ ॾींदो अची हाज़िर थींदासीं पोइ मूसा खान यारो यारे बादशाही बरक़रार कमाल खान अदावा ॾे मथो हला करण जी का बि ज़रूरत कोन्हे सिर्फ तव्हां पंहिंजा घटि घेड़ मज़बूत कयो पाणी मौत खे कूर कूर करे हिते अची पहुचंदा हाणे ईअं ई करणो पवंदो इरफान जेसिताईं मुजीब ॿाहिरि नथो अचे सभु जोहर तोखे ॾेखारियो ही सभु हमराह तोसां हाणे गॾु आहे को बि दिलावर खान जो माण्हू हेॾां जो रुख करे त बची वापसि न वञे न त पोइ तुंहिंजो ख़ैर नथी अठे कर दो तुझे पेट में रखो सारे बेफिक्र रहो रेस पांची जान जी बाजी भी लगाए उन्होंने के मुंह ॾींदुसि भर कलमा मां चवां थो त भर कलमा संघा जेकर मुंहिंजी बंदूक तुझे मथां सिधी हुजे हा न त कलमो त छा पर कलमे जो नुक़्त पाण जेतिरी बि मोहलत तोखे न ॾियां ऐं तुम जो हिकु ई कारतूस ॾियां हा तुझे लाश मुंहिंजे पेरनि में हुजे हा पेरनि में मचो आस्ते सोढा आस्ते ये रड़ियूं करे मज्जूअ खे ड्रजारे नथो सघी छो त मौत जो ॿियो नालो मज्जू आहे मज्जूअ खे त मौत खां ड्रजारी न सोढा न जेकर मारणो अथई त मार बाक़ी न मज्जू मौत खां डिगो आहे न डिजंदो जेकर इहा ई ॻाल्हि आहे त पोइ अॼु मां तोखे मौत जो मज़ो चखायां थो न सोढा न पहिरियों रेस वटि हलूं था मज्जूअ जी ज़िंदगी जो फ़ैसिलो वॾो रेस कंदो न सोराब न वॾो रेस आहे मोहबती माण्हू उहो मज्जूअ खे माफ़ करे छॾींदो पर मां हिनखे छॾणु नथो चाहियां मौत जो मज़ो ज़रूर चखाईंदोमांसि कहिड़े ॾोह में हिनखे मारणु चाहींदो मूसा खान जे माण्हुनि सां गॾिजी असां मथां हला कयूं तूं तो चईं त कहिड़ो ॾोह कयो अथई अॼु मां हिनखे न छॾींदुसि
ओए बीबीसी जो कड़ी खबरूं शुरू कयूं थी जेकर मारणो थी तो मार मां मौत को नथो डिजा छो तो मौत जो ॿियो नालो मज्जू आहे मज्जू ऐं मज्जूअ खे तो मौत खां डिजारी एॾो ई शौक़ अथई त पोइ मर छोड़ा असां रहिस जो इन करे साथ नथा ॾियूं जो तूं हर बेगुनाह खे मौत जे मुंहं में ॾींदो वञ हिन अलाए केतिरा खून कया आहिनि ऐं तूं हिनखे बेकसूर थो चवीं मज्जूअ केतिरा बि खून कया हुजनि पर तुंहिंजो त ॾोही न आहे न इहा ॻाल्हि मां बि सोडे खे सम्झाइण ई कयां पियो पर मुंहिंजी त ॿुधे ई नथो मज्जू तूं वञी सघीं थो तोखे केर बि न रोकींदो हिनखे मां रोकींदुसि मां ॾिसां त मज्जू हितां कीअं थो वञे मज्जूअ खे तूं रोकीं हलाए गोली जेकॾहिं अथई दम त हलाए गोली जेकॾहिं हिन जा 8 कारतूस तुंहिंजे दिमाग़ में न अथनि त मुंहिंजो नालो बि पीरल न आहे पीरल जी चर्बी थोड़ी वधी वई आहे हिन जी चर्बी शांगड़ी पवंदी बस छोटा बस हाणे घणो थियो तमामु घणो थियो अदा बग़ैर सबब ॼाणजे तव्हां मूं मथां हथ खणी सुठो न कयो मां सभु कुझु ॿुधंदो पियो अचां चर्बी पीरल खे न तोखे चढ़ी वई आहे तोखे बग़ैर सबब जे खून कंदे हा हा मां मारींदुसि मां माण्हू मारींदुसि कंदुसि खून बस सोडा बस हाणे हिकु लफ़्ज़ बि वधीक ज़बान मां कढियो थी ज़बान काकड़े खां कढी हेठि उछले छॾींदोसि आहे बस वॾा जेको थियो माफ़ कयोसि अॻिते ग़लती न कंदो ग़लतियुनि जी माफ़ी ॾियणु मूं छॾे ॾिनी आहे सोडे ग़लती कई आहे ऐं उन जी सज़ा आहे सज़ा ऐं सोडे जे ग़लतीअ जी सज़ा इहा आहे त पीरल खां माफ़ी वठे न दिलावर खां न मूं सोडे जी ॻाल्हि दिलि में कई न आहे त पोइ माफ़ी छाजी पीरल खणी जो तूं सख़ी दिलि आहीं पर सोडे खे पंहिंजी ग़लतीअ जो अहसासु ॾियारणु तमामु ज़रूरी आहे ॾिसी छा थो सोडा पीरल खां हथ जोड़े माफ़ी वठ पीरल ग़लतीअ जी माफ़ी न दिलावर खां न हुन माफ़ी घुरी वधीक न चईसि हा मजू अॼु कीअं भुलिजी असांजे ॻोठ जो रुख़ कयो अथई बाबा सां मिलण आयो सोराब ऐं सोढे मुंहिंजे मथां बंदूक सिधियूं कयूं अॼु खां पोइ जॾहिं बि पीउ सां मिलण अचे ॾींहं जो ईंदो कर राति जो अचण जी वरी ग़लती न कजांइ जे वरी कॾहिं राति जो आहे त अहिड़ी राय त तोखे वरी कॾहिं न मिलंदी पीरल मजूअ खे पंहिंजे पीउ सां मिलाए मजू मूंखे तुंहिंजी का बि ॻाल्हि समझ नथी त तूं हिन दुश्मन सां तूं कीअं मिलायो पीरल जेकॾहिं हक़ीक़त पुछी न त मूसा खान खां वधीक मुंहिंजो दुश्मन दिलावर खान आहे दिलावर खान मूसा खान त अॼु ताणी मुंहिंजो को बि माण्हू नाहे मारे पर मां कई मूसा खान जा माण्हू मारे चुको आहियां जेकॾहिं मूसा खान पंहिंजनि जा खून मूंखे बख़्श थो करे ऐं हुन सां हथ मिलायुमि त हिन में मूंखे कस नाहे पीरल कस नाहे इहो तुंहिंजो पंहिंजो मसइलो आहे मूंखे तुंहिंजी ॻाल्हि इहा समझ में न आई त दिलावर खान तुंहिंजो दुश्मन कीअं थियो दिलावर खान मुंहिंजे भाउ जो कातिल आहे कातिल तो वटि कहिड़ी साबिती आहे त दिलावर खान ई तुंहिंजे भाउ जो कातिल आहे हाकिम खान खुद पंहिंजी ज़ुबान सां पंहिंजे भाउ जे मथां इल्ज़ाम हणे थो इन खां वधीक शायदि ॿी कहिड़ी आहे मजो अॼु मां तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए थो छॾियां तूं दिलि सां सोचिजांइ ज़रूरु तूं मुड़ुसु ठाहु आहीं विड़ी बि ठाहु कोन पर यार तूं कननि जो ॾाढो कचो आहीं छो जो तूं दुश्मन ऐं सॼण जी परखे नथो रखी तंहिं करे तूं मार खाई वञ बस सोचा बस घणो थियो हाणे तमामु घणो थियो बस सोडा बस हाणे हिकु लफ़्ज़ बि वधीक ज़बान मां कढियो थी त
त ज़बान काकड़े खां कढी हेठ उछले छड़ी तो साए। दिलावर खान तू भली भंग में रंग मिला है। मुखे कुत्ते आरो पट्टो भी विझी तर तर घुमाई दे तभी मां कोन कुशंदस। उसी ताई कोन कुशंदस जैसी ताई हाकिम खान जो मौत न थींदो मौत। ऐं जंहिं ॾींहुं मां हाकिम खान खे ख़त्म कंदुसि पोइ दिलावर खान तुंहिंजो सीनो चीरे तुंहिंजे दिल जी मां रत न पीती न त मुंहिंजो नालो बि सोढो खान आहे न सोढो खान। काॾे थी लुटंदी वञी? कपड़ा थी धोइण वञा। छो घर में छो नथी धोए? घर में नलको लॻल आहे। नलको हलाए हलाए करे हथनि में सूर पइजी वियो आहे। वाटर ते वञी करे मां पाणी धोई थी अचां। छोरी जेकर अम्मा खे ख़बर पई न त ॿई टंगू भञी फिटो कंदई। कपड़ा धोइण लाइ ही त वञा थी, अजय घुमण थोड़ी थी वञा। तुंहिंजे छोकिरे ऐं मामे जा कपड़ा अंदर पया थी, उहे तूं पाण ई धोई वठजांइ। तूं जेकर खणी वेंदी न त लही कोन पवंदी। तोखे वरी कहिड़ो टाकरो टुकणो आहे? बोहारी ॾेई करे पंहिंजे छोकिरे जा कपड़ा धोई वठजांइ। मां वरी मोटी अची करे पाणी मानी पचाईंदसि। हा तूं वञी घुम फिर, ये मानियूं मां बि ठेके वठंदसि। मुंहिंजे छोरे जा लटा नथी धोए ॼण हथनि ते मेहंदी लॻल अथसि। नहीं नवेली कुआर खाए भी मारे न बाबा न तुझो पुट ठकियो आहे न ही कम समझो आहे। तुझो पुट मचो त खिलंदे खिलंदे ज़हर जो प्यालो बि पी वञे बाबा। त पोइ अॼु तुंहिंजूं अखियूं आलियूं छो आहिनि पुट? पाह कढण ही अखियूं अॼु सावण जो मींहुं छो पयूं वसाइनि? छो पयूं वसाइनि सावण जो मींहुं? बाबा बाबा तो जो वक्त ये गुजरा मुंह तक कदे सोचो भी कोन हो। मुंह कदे सोचो भी न बाबा, मुंह कदे सोचो भी। छाड़े पुट नहीं गाल
ॿियो ॿुधा पुट मानी खाधी अथई मानी जी बाबा मां मानी खाई आया बाबा मानी खाई आया जेकॾहिं तूं मानी खाई आयो आहीं न त पोइ इहे सम्झ त मुंहिंजी बि बुख मरी वई आहे बाबा तोखे त ख़बर आहे त मूंखे खट ऐं बिस्तरे जी ज़रूरत नाहे पवंदी जिथे बि राति पवंदी आहे बांस रांदी ॾेई सुम्ही पवंदो आहियां बाबा सुम्ही पवंदो आहियां मूंखे ख़बर आहे त तूं पत्थर जो ठहियल आहीं पत्थर मजू जॾहिं बि तूं नंढो हुअईं पांभड़ा ॾियण न सिखियो हुअईं त तुंहिंजी मां मरिया गुज़ारे वई तंहिं पोइ घर जो सॼो कमु अची मुंहिंजे मथां पियो ख़बर थी मां तोखे आगुर ते इहे छॾे ॾींदो हुई सॼो ॾींहुं गर्मी सर्दीअ में आगुर ते पियो लेथड़ियूं पाईंदो हुई कॾहिं बि कूक न कंदो हुयो असांखे का ख़बर पवे तोखे का बुख लगी है सर्दी हुजे या गर्मी असल कुछ दो ही कोन हुए तुझी यह हालत ॾिसी तुझो वॾो भाउ चवंदो हुयो बाबा मजू किथे कोई बोड़ो तो ना है बाबा तू वाकई मूंसां एॾो प्यार कंदो आई या मूंखे ख़बर ई कोन्हेगा ज़ालिम ख़ानदाननि भी पंहिंजी औलाद सां मोहबत कंदो आहे पंहिंजी औलाद सां मोहबत कंदो बाबा दिल त चवे थी पंहिंजी ज़ुबान कटे छॾिया जेकी तोसां ॻाल्हाइण लाइ गुस्ताखी कंदी बाबा गुस्ताखी कंदी पुट मूंखे त अॼु ॾींहं ताईं तुंहिंजे ॻाल्हाइण ते एॾी कावड़ नाहे आई छो मां तोसां हमेशह लाइ नाराज़ थी वियो बाबा बाबा हाणे मूंखे इजाज़त ॾे बाबा हाणे इजाज़त ॾे बाबा रात घणी गुज़री चुकी आहे बाबा
तो मां पाजी मंजिल दा वञा बाबा। मजू अञा बि वक्त थे पुट, अञा बि वक्त थे। पाजी राहुल के मोटी अच पुट, पाजी राहुल के मोटी अच। बाबा हाणे मोटण मुश्किल है बाबा, हाणे मुश्किल है। दुआ कर त अदा जे रहल कातिल खे उन जे अंजाम ताणी पहुचाया बाबा, उनखे उन जे अंजाम ताणी पहुचाया। ओए अगर मौत आयो न बाबा त दुख कोन थींदो बाबा, दुख कोन थींदो। पुट मजू बाबा बाबा अल्लाह वाही थे पुत्र, अल्लाह वाही थे। कस ना है इहो तुझो पंहिंजो मसलो आहे। मूंखे तुंहिंजी ॻाल्हि इहा समझ में न आई त दिलावर खान तुंहिंजो दुश्मन कीअं थियो? दिलावर खान मुझे भाउ जो कातिल है, कातिल। तो वटि कहिड़ी साबिती आहे त दिलावर खान ई तुंहिंजे भाउ जो कातिल आहे? हाकिम खान खुद पंहिंजी ज़ुबान सां पंहिंजे भाउ जे मथां इल्ज़ाम हणे थो। इन खां वधीक शायदि ॿी कहिड़ी आहे? जो अॼु मां तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए छॾियां, तूं दिलि सां सोचिजांइ ज़रूर। तूं मुड़ुसु ठाहु आई विड़ी बि ठाहु को तो, पर यार तूं कननि जो ॾाढो कचो आहीं। छो जो तूं दुश्मन ऐं सॼण जी परख नथो रखी, तंहिं करे तूं मार खाई वञ। बस सोचा, बस घणो थियो हाणे, तमामु घणो थियो। बस सोडा, बस हाणे हिकु लफ़्ज़ बि वधीक ज़बान मां कढियो थी त ज़बान काकड़े खां कढी हेठि उछले छॾींदोसि आहे। दिलावर खान तूं भली भंग में रंग मिलाए, मूंखे कुते वारो पटो बि विझी तर तर घुमाईंदे तभी मां कोन कुशंदुसि, ओसी ताईं कोन कुशंदुसि जेसी ताईं हाकिम खान जो मौत न थींदो, मौत। ऐं जंहिं ॾींहुं मां हाकिम खान खे ख़तम कंदुसि, पोइ दिलावर खान तुंहिंजो सीनो चीरे तुंहिंजे दिल जी मां रत न पीती न त मुंहिंजो नालो बि सोडो खान आहे, न आहे सोडो खान। काॾे थी लुटंदी वञी? कपड़ा थी धोइण वञा। छो घर में छो नथी धोए? घर में नलको लॻल आहे, नलको हलाए हलाए करे हथनि में सूर पइजी वियो आहे। वाटर ते वञी करे मां पाणी धोई थी अचां। छोरी चर्बी पीरल खेॾा तोखे चढ़ी वई आहे, तोखे बग़ैर सबब जे खून कंदे। हाँ हाँ मां मारींदुसि, मां माण्हू मारींदुसि, कंदुसि खून। बस सोडा, बस हाणे हिकु लफ़्ज़ बि वधीक ज़बान मां कढियो थी त ज़बान काकड़े खां कढी हेठि उछले छॾींदोसि आहे। बस वॾा, जेको थियो माफ़ कयोसि, अॻिते ग़लती न कंदो।
ग़लतियुनि जी माफ़ी ॾियणु मूं छॾे ॾिनी आहे। सोढे ग़लती कई आहे ऐं उन जी सज़ा आहे, सज़ा। ऐं सोढे जे ग़लतीअ जी सज़ा इहा आहे त पीरल खां माफ़ी वठे। न दिलावर खान, मूं सोडे जी ॻाल्हि दिलि में कई न आहे त पोइ माफ़ी छाजी? पीरल खणी जो तूं सख़ी दिलि आहीं, पर सोढे खे पंहिंजी ग़लतीअ जो अहसासु ॾियारणु तमामु ज़रूरी आहे। ॾिसी छा थो सोढा, पीरल को हथ जोड़े माफ़ी वठ, माफ़ी वठ। पीरल, ग़लतीअ जी माफ़ी। न दिलावर खान, हुन माफ़ी घुरी, वधीक न चईसि। हा मजू, अॼु कीअं भुलिजी असांजे ॻोठ जो रुख़ कयो अथई? बाबा सां मिलण आयो सोराब ऐं सोढे मुंहिंजे मथां बंदूक सिधियूं कयूं। अॼु खां पोइ जॾहिं बि पीउ सां मिलण अचे ॾींहं जो ईंदो कर, राति जो अचण जी वरी ग़लती न कजांइ। जे वरी कॾहिं राति जो आहे त अहिड़ी राय त तोखे वरी कॾहिं न मिलंदी। पीरल, मजूअ खे पंहिंजे पीउ सां मिलाए। मजू, मूंखे तुंहिंजी का बि ॻाल्हि समझ नथी त तूं इन दुश्मननि सां तूं कीअं मिलायो? पीरल, जेकॾहिं हक़ीक़त पुछी न त मूसा खान खां वधीक मुंहिंजो दुश्मन दिलावर खान आहे। दिलावर खान, मूसा खान त अॼु ताईं मुंहिंजो को बि माण्हू न आहे मारे, पर मां कई मूसा खान जा माण्हू मारे चुको आहियां। जेकॾहिं मूसा खान पंहिंजनि जा खून मूंखे बख़्श थो करे ऐं हुन सां हथ मिलायमि त हिन में मूंखे कस न आहे। पीरल, हाकिम खान जे सिर खे को बि ख़तरो न आहे। हलो हकीम, बादशाह, कीअं तव्हांजी मर्ज़ी? वारस खान, थोरो मूंखे अॻिते खयूं हलो। तूं काॾे मजू? हिकु जॻह ते मजूअ खे वेहणु न आहे ईंदो जेसिताईं ही पूरो तर न लताड़े। बाक़ी तव्हां यकीन रखो, हितां मां वञी ख़ामोश न वेहंदुमि। जॾहिं बि दिलावर खान मुंहिंजे साम्हूं आयो, मजूअ जी गोलीअ खां हुनखे केर बि बचाए न सघंदो, छो त मौत जो ॿियो नालो मजू आहे, मजू। ऐं मजू कंहिंखे माफ़ न आहे कयो। मूसा खान, को मोकिलाणी न आहे। जॾहिं बि आवाज़ ॾींदो अची हाज़िर थींदासीं। पोइ मूसा खान, यारो यारी बादशाही बरक़रार। कमाल खान, अदा वॾे मथों हला करण जी का बि ज़रूरत कोन्हे। सिर्फ़ तव्हां पंहिंजा घटि घेड़ मज़बूत कयो, पाणी मौत खे कूर कूर करे हिते अची पहुचंदा। हाणे ईअं ई करणो पवंदो। इरफान, जेसि ताईं मुंहिंजी ॿाहिरि नथो अचे सभु जोहर तोखे ॾेखारे। सभु हमरा तोसां हाणे गॾु आहे। को बि दिलावर खान जो माण्हू हेॾां जो रुख करे त बची वापसि न वञे, न त पोइ तुंहिंजो ख़ैर न थी अठे ई कर दो तुंहिंजे पेट में अड़ंदो आहे। बेफ़िक्र रहो रेस, पंहिंजी जान जी बाज़ी बि लॻाए उन्हनि खे मुंहुं ॾींदुसि। भर कलमा, मां चवां थो त भर कलमा। सोढा, जेकॾहिं मुंहिंजी बंदूक तुंहिंजे मथां सिधी हुजे हा न त कलमो त छा, पर कलमे जो नुक़्त पाण जेतिरी बि मोहलत तोखे न ॾियां ऐं दमदमा जो हिकु ई कारतूस ॾियां हा। तुंहिंजो लाश मुंहिंजे पेरनि में हुजे, पेरनि में। मजो आस्ते सोढा, आस्ते। ये रड़ियूं करे मजूअ खे ड्रजारे नथो सघी, छो त मौत जो ॿियो नालो मजू आहे। मजूअ खे त मौत खां ड्रजारी न सोढा, न। जेकर मारणो अथई त मार, बाक़ी न मजू मौत खां डिगो आहे न डिजंदो। जेकॾहिं इहा ई ॻाल्हि आहे त पोइ अॼु मां तोखे मौत जो मज़ो चखायां थो। न सोढा न, पहिरियों रेस वटि हलूं था। मजूअ जी ज़िंदगी जो फ़ैसिलो वॾो रेस कंदो। न सोराब न, वॾो रेस आहे मोहबती माण्हू, उहो मजूअ खे माफ़ करे छॾींदो, पर मां हिन खे छॾणु नथो चाहियां। मौत जो मज़ो ज़रूरु चखाईंदोमांसि। कहिड़े ॾोह में हिन खे मारणु चाहींदो? मूसा खान जे माण्हुनि सां गॾिजी असां मथां हला कयूं, तूं तो चएं त कहिड़ो ॾोह कयो अथई? अॼु मां हिन खे न छॾींदुसि। पोइ बीबीसी जूं कहिड़ियूं ख़बरूं शुरू कयूं थी। जेकॾहिं मारणो थी त मार, मां मौत खां नथो डिॼां, छो त मौत जो ॿियो नालो मजू आहे, मजू। ऐं मजूअ खे त मौत खां डिॼारी। एॾो ई शौक़ अथई त पोइ मर। सोढा, असां रहिस जो इन करे साथ नथा ॾियूं जो तूं हर बेगुनाह खे मौत जे मुंहं में ॾींदो वञ।
हिन अलाए केतिरा खून कया आहिनि ऐं तूं हिनखे बेकसूर थो चवीं। मज्जूअ केतिरा बि खून कया हुजनि पर तुंहिंजो त ॾोही न आहे न। इहा ॻाल्हि मां बि सोडे खे सम्झाइण ई कया पियो पर मुंहिंजी त ॿुधे ई नथो। मज्जू तूं वञी सघीं थो, तोखे केर बि न रोकींदो। हिनखे मां रोकींदुसि, मां ॾिसां त मज्जू हितां कीअं थो वञे। मज्जूअ खे तूं रोकीं? हलाए गोली, जेकॾहिं अथई दम त हलाए गोली। जेकॾहिं हिन जा 8 कारतूस तुंहिंजे दिमाग़ में न अथनि त मुंहिंजो नालो बि पीरल आहे। वॾा, पीरल जी चर्बी थोड़ी वधी वई आहे, हिन जी चर्बी शांगड़ी पवंदी। बस छोटा, बस हाणे घणो थियो, तमामु घणो थियो। वॾा, बग़ैर सबब ॼाणजे तव्हां मूं मथां हथ खणी सुठो न कयो। मां सभु कुझु ॿुधंदो पियो अचां। मूसा खान जूं चीखूं तोखे हिते ॿुधण में चाहियां। सोचो हाकिम खान, सोचो त दिलावर खान खे कीअं शिकस्त ॾिजे। अदा वॾे सां गॾु जेकर रुस्तम न हुजे हा न त घुटिजी वञे हा। रुस्तम बि मथां आसमान तां लही कोन आयो आहे। जेकर चाहियां त हिकु धक सां ॼंगू भञी मंडो करे विहारे छॾियांसि। रुस्तम वॾो खिलाड़ी आहे ऐं असांजा अनाड़ी हमराहनि जो कुझु बि बिगाड़े न सघंदा। जेकॾहिं ईअं ई अखियूं पूरे असां दिलावर खान जे ॻोठ मथां हमला कंदा रहियासीं न त पोइ शिकस्त असांजो मुक़द्दर बणिजी वेंदी। मुक़द्दर दिलावर खान खे शिकस्त ॾियणी आहे त मुंहिंजी मूंखे ॿाहिरि कढाए ॾियो। साम्हूं मुक़ाबले करण सां दिलावर खान कॾहिं बि वठ कोन ॾींदो। जेकर दिलावर खान खे ख़तमु करणो आहे त पोइ सभु को अलॻि अलॻि वञी उन जे लाइ खॾूं खोटे कंहिं न कंहिं खॾ में ज़रूर किरंदो। इहो ई आहे शैतानी दिमाग़। कम जी ॻाल्हि कई अथई मजू, कम जी ॻाल्हि कई अथई। रेसम मूं त कम जी ॻाल्हि कई आहे पर मुंहिंजो कमु थियो या न। तुंहिंजो कमु एतिरो जल्दी विसारे छॾियो? ॻाल्हि कंदे त ख़बर पवंदी न। बाबा खे छॾाइण लाइ चयो हो। मजू तुंहिंजो पीउ घर पहुची वियो। वारिस खान तोखे बि इजाज़त आहे, वरी जॾहिं को बि कमु कयोसीं तोखे घुराए वठबो। हा वारिस खान, तूं हाणे भली वञ। जॾहिं बि असां दिलावर खान जी कब्र खोटे तयारु कईसूं त पोइ तूं अची वञजांइ हुनखे दफ़नाइण लाइ ऐं हुनजी कब्र मथां 4 गुल पढ़ण लाइ। हलो बाबा साईं, जेकॾहिं मूंखे इजाज़त ॾियो त हाकिम खान जी ख़िदमत जे लाइ मां हिते रहां। फिलहाल न हकीम, जॾहिं बि तुंहिंजी ज़रूरत पई तोखे घुराए वठबो। बादशाह, हिन खां वधीक ॿी कहिड़ी महिल ईंदी? असां वटि बि हमराहनि जी खोट न आहे।